विसंचते शङ्ककैः अच्छाचैरपि शीतलैः सुमधुरैः तीर्थोपनयितजलैः शान्त्यापादितवारिमूर्तिमनघं देवं जिनं स्नापये। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं हरहं वं मं हंसं तं पं झं झं झिं झिं क्षिं क्षिं द्रां द्रां द्रीं द्रीं द्रावे द्राव्या नमो अर्हते भगवते श्रीमते हंसस्त्रैलोक्य स्वामी नमः। दिव्या पवित्रतर जलाभिषेकं करोमि स्वाहा। तमत्वाकाशमित्याभासं विसंचते शङ्ककैः अच्छाचैरपि शीतलैः सुमधुरैः तीर्थोपनीतजलैः शान्त्यापादितवारिमूर्तिमनघं देवं जिनं स्नापये। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं अहं वं मं हं सं तं पं वं मं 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 हं हं सं सं तं तं पं पं झं झं झिं झिं क्षिं क्षिं द्रां द्रां द्रीं द्रीं द्रावे द्राव्या नमो अर्हते भगवते श्रीमते हंसस्त्रैलोक्य स्वामी नमः। दिव्या पवित्रतर जलाभिषेकं करोमि स्वाहा। पवित्रतर जलाभिषेकं करोमि स्वाहा। ಒಂದೊಂದೇ ಕಳಸ ಕೊಡಿ ಬೇಗ ಬೇಗ। विसंचते शङ्ककैः अच्छाचैरपि शीतलैः सुमधुरैः तीर्थोपनीतजलैः शान्त्यापादितवारिमूर्तिमनघं देवं जिनं स्नापये। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं हंसस्त्रैलोक्य स्वामी नमः। दिव्या पवित्रतर जलाभिषेकं करोमि स्वाहा। महत्वाकाशमित्याभासं विसंचते शङ्ककैः अच्छाचैरपि शीतलैः सुमधुरैः तीर्थोपनीतजलैः शान्त्यापादितवारिमूर्तिमनघं देवं जिनं स्नापये। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं हंसस्त्रैलोक्य स्वामी नमः। दिव्या पवित्रतर जलाभिषेकं करोमि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं हंसस्त्रैलोक्य स्वामी नमः। दिव्या क्षीराभिषेकं करोमि स्वाहा। रसदृशं देवस्य सेवा कृतेः मत्वेति तं स्नापयति क्षीराम्बराशिद्रव्यं एतद्भावितशङ्कनैर्बहुशुभैः क्षीरैः जिनं स्नापयें। क्षीराभाषतनं सुमेरुशिखरं क्षीराभिषेकाप्तयेः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं हंसस्त्रैलोक्य स्वामी नमः। दिव्या क्षीराभिषेकं करोमि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं श्रीमद्बाहुबली परमजनदेवाय दिव्या अर्घ्यं निर्वपामि ते स्वाहा। निसाक्षतानावधूल्यचूर्णैः शालीयचूर्णैः हरिचन्दनाद्रैः दूर्तये स्नेहरुचिं जिनं स्नापये। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं हंसस्त्रैलोक्य स्वामी नमः। दिव्या हरिद्रचूर्णाभिषेकं करोमि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं हरं वं मं हं सं तं पं वं मं मं हं हं सं सं तं तं पं पं झं झं झिं झिं क्षिं क्षिं द्रां द्रां द्रीं द्रीं द्रावे द्राव्या नमो अर्हते भगवते श्रीमते हंसस्त्रैलोक्य स्वामी नमः। दिव्या हरिद्र चूर्णाभिषेकं करोमि स्वाहा। शालीयचूर्णैः हरिचन्दनाद्रैः दूर्तये जिनं स्नापयेः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं हंसस्त्रैलोक्य स्वामी नमः। दिव्या हरिद्रचूर्णाभिषेकं करोमि स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं हंसस्त्रैलोक्य स्वामी नमः। दिव्या अर्घ्यं निर्वपामि ते स्वाहा। बृहत्कुम्भीयगन्धं वसां
सौरभ्यारुतचञ्चरीकनिश्चये पङ्कापनदोक्षमं स्वामुद्घोषयतीव शक्तिमभितो शक्तिमभितो भव्यात्मनां भूरिणाहं गङ्गाम्यामरयोपमेनं जगतां जिनं स्नापये ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं नमः शस्त्रैलोक्य स्वामी नमः दिव्या सौरभ्यारुतचञ्चरीकनिश्चैः पङ्गापनदोक्षमं स्वामुद्घोषयतीव शक्तिमभिता भव्यात्मनां भूरिणां गङ्गाम्यामरयोपमेनं जगतां जिनं स्थापये ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं नमः शस्त्रैलोक्य स्वामी नमः दिव्या गंधाभिषेकं करोमि स्वाहा अर्घ्यं निर्वपामि ते स्वाहा शांतिं शांतिधारां करो दिव्या परिपुष्पां जलं निर्वपामि ते स्वाहा दिव्यध्वनिश्चामर दुदुम्बिरातपत्रं सत्प्रार्थहारिणि बकुलमालोत्पल्लक मालती चम्बकाना कुमदकुवदरकोद्यतिका केतकीनां जिनचरणं पुरस्ताञ्जलिं पामिः दिव्यध्वनिश्चामरदुदुम्बिरातपत्रं सत्प्रार्थहारिणि मकुलमालोत्पल्लक मालती चम्पकानां कुमदकुवदरकोद्यतिका केतकीनां जिनचरणं पुष्पाञ्जलिं पामिः जिनचरणं पुरस्ताञ्जलिं पामिः देवेन्द्र नागेन्द्र नरेन्द्र मुनीन्द्र वन्द्यं श्रीदौर्बलीशं महयानि भक्त्यः ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं नमः श्रीमद् गोमटेश बाहुबली परमजन देवाय दिव्या अर्घ्यं निर्वपामि ते स्वाहा शांतिं शांतिधारां करो दिव्या ओम काश्मीरा गुरुमलया दक्षौत द्रव्य मिश्र निर्णयक्त स्वर्ण रेणी यामान कंज किंजल का पुंज पिंजरित विजित विलासात विलासिनी विलोलोचन जल जनीरज परिपूरित हे परिपूरित सकल ग्राम विवर बंद्र सौगंध हे अंधीकृता लिबिरष्टुत हे मकुम्मम संदारित विजित दीपदान गंध हे बंधो प्रभव भूताम हतकाति बंधम गंधोदकै जिनपति स्नापयामि शांत हे ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं मरम ओम मम हम सम तम पम ओम मम मम हम हम सम सम तम तम पम पम झम झम झिंग झिंग शिं शिं द्राम द्राम द्रिम द्रिम द्रावे द्राव्या नमो अरहते भगवते परम पूज्य आचार्य श्री सुधीर सागर महाराज नामदेशं तस्य सत्संगस्य परम आचार्य श्री वर्धमान सागर जी महाराज नामदेशं तस्य सत्संगस्य परम पूज्य मुनि श्री छोटे विद्यासागर जी महाराज नामदेशं तस्य सत्संगस्य क्षेत्र में उपस्थित समस्त त्यागी समूहस्य परम पूज्य श्रीमद अभिनव चारकीर्ति पंडिताचार्य वर्य भट्टारक भट्टाचार्य महास्वामी जी नामदेशाणं गोष्ठी अनुज जैन नाम देशाणम आनंद जैन नाम देशाणम अधि जैन नाम देशाणम तस्य समस्त कुटुंबवर्गाणाम् अस्माकं पापं कंडक्टा हनहना दहदह पचपचा पाच पच कुटकुटा शीघ्र शीघ्र हर हम जम वम वहह पहह आहह क्षाम क्षीं क्षूम क्षेम क्षोम क्षौम क्षम क्षहः क्षीं राम ह्रीं रूम रेम रोम रवम रम रहः ह्रीं द्राम द्राम द्रिम द्रिम द्रावे द्रावे नमो अरहते भगवते श्रीमते ठा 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 परम पूज्य समस्त त्यागी समूहस्य गोष्ठी कोट्टंत समस्त शावका शावकी भवेजन मम अस्माकं श्रीरस्तु सिद्धिरस्तु रुद्धिरस्तु तुष्टिरस्तु पुष्टिरस्तु शांतिरस्तु कांतिरस्तु कल्याणमस्तु स्वाहा ओम नमो अर्थे भगवते श्रीमते श्रीमद ऋषभादि महते महावीर वर्तमान पर्यंत चतुर्विंशति तीर्थंकराणां श्रीमद् बाहुबली परमजन देवाय श्रीमद् पार्श्व तीर्थंकराय रत्नत्रय अलंकृताय दिव्य तेजो मूर्तिये नमः प्रभामंडल मंडिताय द्वादश गण प्रविष्टिताय शुक्ल ध्यानाय पवित्राय स्वयंभुव सिद्धाय बुद्धाय अनंत संसार चक्र परिवर्तनाय अंत ज्ञान अंत दर्शनाय अनंत वीर्य अनंत सुखाय सिद्धाय बुद्धाय सत्य ज्ञानाय सत्य ब्रह्मणे धरणेन्द्र प्रणामंडल मट्टाय उपसर्ग विनाशनाय घाति कर्मक्षयंकर अजराय अमराय अभवाय परम पूज्य आचार्य श्री सुविध सागर महाराज नामदेशं तस्य सत्संगस्य परम पूज्य आचार्य श्री वर्धमान सागर जी महाराज नामदेशं तस्य सत्संगस्य परम पूज्य छोटे विद्यासागर जी महाराज नामदेशं तस्य सत्संगस्य परम पूज्य श्रीमद् अभिनव चारुकीर्ति पंडिताचार्य वर्य भट्टारक भट्टाचार्य वर्य महास्वामी जी नामदेशं गोष्ठी कुट्टंत अनुज जैन नामदेशं आनंद जैन नामदेशं अधि जैन नामदेशं तस्य कुटुंबवर्गाणां मम अस्माकम् अपमृत्युं चिंचिन्दा बिंद बिंद अंतकामं चिंचिन्दा बिंद बिंद रतिकामं चिंचिन्दा बिंद बिंद बलिकामं
చించిందా బింద బింద క్రోధం చించిందా బింద బింద పాపం చించిందా బింద బింద వైరం చించిందా బింద బింద వాయుదానం చించిందా బింద బింద అగ్నిభయం చించిందా బింద బింద సర్వశత్రుభయం చించిందా బింద బింద సర్వోపసర్గం చించిందా బింద బింద సర్వ విఘ్నం చించిందా బింద బింద సర్వ రాజభయం చించిందా బింద బింద సర్వ చోర భయం చించిందా బింద బింద సర్వ దుష్ట భయం చించిందా బింద బింద సర్వ వ్యాధిం చించిందా బింద బింద సర్వ వృశ్చిక దోషం చించిందా బింద బింద సర్వ గ్రహ దోషం చించిందా బింద బింద సర్వాశ్వమారిం చించిందా బింద బింద సర్వ గజమారిం చించిందా బింద బింద సర్వ గోమారిం చించిందా బింద బింద సర్వ మహిషమారిం చించిందా బింద బింద సర్వ శిరోరోగం చించిందా బింద బింద సర్వ జ్వరరోగం చించిందా బింద బింద సర్వ నరరోగం చించిందా బింద బింద సర్వ హృదయ రోగం చించిందా బింద బింద సర్వ కుష్ఠరోగం చించిందా బింద బింద సర్వ క్షయ రోగం చించిందా బింద బింద సర్వ ఉదర రోగం చించిందా బింద బింద సర్వాజమారిం చించిందా బింద బింద సర్వ గుల్మమారిం చించిందా బింద బింద సర్వ సస్యమారిం చించిందా బింద బింద సర్వ లతామారిం చించిందా బింద బింద సర్వ పుష్పమారిం చించిందా బింద బింద సర్వ బీజమారిం చించిందా బింద బింద సర్వ ధాన్యమారిం చించిందా బింద బింద సర్వ విషమారిం చించిందా బింద బింద సర్వ రాష్ట్రమారిం చించిందా బింద బింద సర్వ దేశమారిం చించిందా బింద బింద సర్వ క్రూర రోగ భయ వేతాళ శాకిని డాకిని భయం చించిందా బింద బింద సర్వ వేదనీయం చించిందా బింద బింద సర్వ మోహనీయం చించిందా బింద బింద సర్వ వ్యాపార హాని భయం చించిందా బింద బింద సర్వ దుర్ఘటనం చించిందా బింద బింద ఓం కృష్ణ మహారాజ చక్ర విక్రమ సత్వ తేజబల శౌర్య వీర వశం కురుకురో సర్వ జనానందం కురుకురో సర్వ భవ్యానందం కురుకురో సర్వ గోకులానందం కురుకురో సర్వ గ్రామ నగర కేడ కవర్ణ మండప పుత్తన ద్రోణాముఖ జనానందం కురుకురో హన హన దహ దహ పచపచ పాచ పచ కుటకుట శీఘ్ర శీఘ్ర సర్వ వశమానే హోం ఫట్ స్వాహ యత్సకం త్రిశులోకేశౌ వ్యాధి వ్యసనం వర్జితం అభయం క్షేమరారోగ్యం స్వస్తిరస్తు విదేతే కళ్యాణమస్తు కపిలాభిముఖి సుధాస్తు దీర్ఘాయురస్తు కులగోత్ర సమృద్ధిరస్తు ఆరోగ్యమస్తు విమతార్థమన ప్రాప్తిరస్తు భద్రం తవాస్తు జినపుంగవ భక్తిరస్తు ओम नमोर्ते भगवते श्रीमते श्रीमद गोमटेश बाहुबली परमजिन देवाय श्रीमद शांतिनाथाय शांतिकराय सर्व पाप प्रणाशनाय सर्व विघ्नोपद्रव निवारणाय सर्व क्षुद्रोपद्रव निवारणाय सर्व रोगोपसर्ग विनाशनाय सर्व अपमृत्यु विनाशनाय ओम ह्रां ह्रीं ह्रूं ह्रें ह्रों ह्रवं ह्रः अस्या उषा परम पूज्य आचार्य श्री सागर महाराज नामदेशाणं तस्य चतुसंगस्य परम पूज्य आचार्य श्री वर्धमान सागर जी महाराज नामदेशम तस्य सत्संगस्य परम पूज्य छोटे विद्यासागर जी महाराज नामदेशम तस्य सत्संगस्य क्षेत्र में उपस्थित समस्त त्यागी समूहस्य परम पूज्य स्वस्ति श्रीमद नबीरव चारकीर्ति पंडिताचार्य वर्य भट्टारक भट्टाचार्य वर्य महास्वामी जी वर नामदेशाणम गोष्ठी कोट्टंत अनुज जैन नामदेशाणम आनंद जैन नामदेशाणम आदि जैन नामदेशाणम तस्य समस्त कुटुंब वर्गाणम उपस्थित समस्त श्रावका श्रावकी भव्य जनानां मम अस्माकं सर्व शांति कांति तुष्टि पुष्टि क्षेम कल्याण स्वायुरारोग्य भवन्तु स्वाहा संपूजकानां प्रतिपालकानां यतीन्द्र सामान्य तपोधनानां देशस्य राष्ट्रस्य पुरस्य राज्ञा करोतु शान्तिं भगवान् जिनेन्द्रः क्षेमं सर्व प्रजानां प्रभवतु बलवान् धार्मिको भूमिपालः काल काले च सुवृष्टिं वितरतु भगवान् व्याधियो यान्तु नाशं दुर्भिक्षं चोरमारे क्षणमपि जगतं भस्मभूज्जीवलोके जैनेन्द्रं धर्मचक्रं प्रसरत सकतं सर्वसौख्यप्रदाये प्रध्वस्तघाति कर्माणां केवलज्ञानभास्कराः कुर्वन्तु जगशान्तिं ऋषभाध्याय जिनेश्वराणां कुर्वन्तु जगशान्तिं ऋषभाध्याय जिनेश्वराणां वेद्यदीपधूपमान सत्पलौग निर्मितै देवराज भोगिराज भूमिराज पूजितं देवदेवमर्चयामि विश्वजीवदायिनम् ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं मनं श्रीमद् गोमटेश बाहुबली परमजन देवाय बृहशान्ति मंत्र पठनैर्देवं दिव्यमः अर्घ्यं निर्वपामिति स्वाहा शान्तिं शान्तिदारां करो दिव्या परिपुष्पं जलं निर्वपामिति स्वाहा आरती करो चौवीश जिनेश्वर आरती करो या आरती करो चौवीश जिनेश्वर
आरती करूयाया पहले नमना कैलासगिरिवरा पहले नमना कैलासगिरिवरा आदिनाथ भगवंत जिनेश्वर आरती करूयाया आरती करू चोवीश जिनेश्वर आरती करूयाया दुसरे नमना समेद गिरिवरा दुसरे नमना समेद गिरिवरा विश्वनाथ तीर्थंकर भगवान आरती करू चोवीश जिनेश्वर आरती करूयाया तिसरी नमना चंपापुरीवरा तिसरी नमना चंपापुरीवरा वासुपूज्य भगवंत जिनेश्वर आरती करूयाया चौथी नमना गिरनारीश्वरा चौथी नमना गिरनारीश्वरा नेमिनाथ भगवंत जिनेश्वर आरती करूयाया पांचवी नमना पावापुरीवरा पांचवी नमना पावापुरीवरा महावीर भगवंत जिनेश्वर आरती करूयाया आरती करू चोवीश जिनेश्वर आरती करूयाया छठी नमना बेळगुळदीश्वर छठी नमना बेळगुळदीश्वर बाहुबली परम जिनेश्वर आरती करूयाया आरती करू चोवीश जिनेश्वर आरती करूयाया ओम जयनाथ जय जिनेश्वर कंदर्पदर्प रिपुकुलमतना जैनश्च गाति कर्महरा देवेंद्र वंद्य वंदित चरण ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं श्रीमद् गोमटेश बाहुबली परमजन देवाय पूर्णार्घ्यं निर्वपामिति स्वाहा शांतिं शांतिदारां करो दिव्या परिपुष्पां जलं निर्वपामिति स्वाहा।